नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जो कि भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के पहला ऐसन एक्टर और सिंगर बनल बाड़े जिनकर फेसबुक पर 50 लाख फॉलोअर्स पूरा हो चुकल बा। जी हाँ, 5 मिलियन दर्शक लोग खेसारी लाल यादव जी के फेसबुक की जोन पेज बा पर फॉलो करेले और ई भोजपुरी के अब तक के सबसे बड़ा रिकॉर्ड बा फेसबुक फॉलोअर द्वारा। कोनो भी भोजपुरी एक्टर चाहे सिंगर ना बा जेकर इतना ज़्यादा फॉलोअर पहले कबो भइल होखो चाहे अभी होखो। सिर्फ और सिर्फ खेसारी लाल यादव जी ही भोजपुरी इंडस्ट्री के इकलौता स्टार बड़े जिनकारा ई पहला टारगेट मिलल बा और उ ई शानदार अचीवमेंट के प्राप्त कर लेले बाड़े। 5 मिलियन दर्शक लोग उनका साथ परमानेंट जुड़ चुकल बड़े और ई संख्या दिन पर दिन बढ़ ही रहल बा। तो बहुत बहुत शुभकामना हिट मशीन खेसारी लाल यादव जी के। आप लोगन के ई अपडेट कैसन लागल कमेंट बॉक्स में ज़रूर बताई और ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और हमनी के साथ भी फेसबुक और इंस्टाग्राम पर जुड़ जाई। हमनी के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दी। सारा अपडेट आप लोगन के मिलते रही। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।